तो ये तो ईमानदारी के मिसाल रहिस हे। अब एक ऐसे खबर, जेन आप मन सुन के ही आश्चर्य लगही कि हाथी मन के सेतिर युवक मन के बिहाव नहीं होवत हे छत्तीसगढ़ के एक इलाका म। तो आप मन सही सुनत हा, जो हम बात करबो सूरजपुर के प्रतापपुर इलाका म, जिहां पाछू 20 बछर ले हाथी दल मन के राज चलत हे। बात करबो, अभी तो जैसे छत्तीसगढ़ म बिहाव के सीजन शुरू हो गए हे अउ कई युवक मन अपन शादी ला लेके सपना सजाए लगे हे, लेकिन सूरजपुर के एक इलाका ऐसे हे जिहां पाछू कई बछर ले कोनो भी लड़का के सिर के सेहरा नइ सज पाए हे। एकर पाछू के कारण हे हाथी, जेकर वजह से कई शादी टूट गए हे। बता दिन कि सूरजपुर जिला के प्रतापपुर इलाका दू दशक से ज्यादा समय से भी हाथी के आतंक के दंश झेलत हे। आज भी ए क्षेत्र म 40 से ज्यादा हाथी के दल विचरण करत हे, जेन इहां के स्थानीय लोगन बर कई तरह के समस्या के सबब बने हुए हे। लेकिन कुछ बछर म स्थानीय युवक मन ला हाथी के कारण एक नवा समस्या के सामना करना पड़त हे, जेन ओकर जीवन से जुड़े हुए हे, जेमा उमन काफी परेशान भी हे। बता दिन कि हाथी के समस्या ला देखत हुए ए क्षेत्र म कोई भी लड़की वाला मन अपन बेटी के शादी करे ला तैयार नहीं होवत हे। यही वजह से कि ए इलाका के युवक मन के सिर म सेहरा नहीं सज पात हे। कई युवक तो अपन, जेकर शादी तय भी हो गई से, लेकिन जैसे ही लड़की वाला मन ला क्षेत्र म हाथी के आतंक के बारे म जानकारी मिलिस, उमन शादी ला तोड़ दिहिन। लोगन मन के ऐसे लगथे कि अगर हम अपन बेटी के शादी भी कर देथन, तो ओकर साथ कब का घटना हो जाए या ओकर परिवार के साथ का कोई घटना हो जाए, नहीं कहे जा सके। एकर से अच्छा हम उहाँ शादी ही ना करन, अइसन बेटी मन के घर वाला मन के कहना है। अब इलाका म लोग प्रशासन से गुहार लगाथे कि जतना जल्दी हो भी भाई, जल्दी ये हाथी के समस्या के कोई निराकरण निकाले जाए। इलाका म जनप्रतिनिधि मन भी ये मानत हे कि हाथी मन के आतंक सेती इहाँ शादी बिहाव लगत हे, लेकिन टूट जाथे। साथ ही ये भी मानत हे कि हाथी के डर से लोगन मन इहाँ रिश्ता करे से कतरावत हे, जेकर चलत गांव म लड़का मन के शादी नहीं हो पावत हे। इलाका म आए दिन हाथी के द्वारा फसल ल नुकसान पहुंचाया जाथे, मकान तोड़े जाथे, ग्रामीण मन के मौत के खबर हमन ला आए दिन इहाँ सुने ला मिलथे। अइसन म कोनो भी बेटी के माता-पिता ये इलाका म शादी नइ करना चाहत हे, जेन वहाँ के युवक मन बर परेशानी के सबब बने हुए हें। प्रदेश के शिक्षा मंत्री अउ प्रतापपुर के विधायक प्रेमसाय सिंह टेकाम ह हाथी के समस्या ला गंभीर मानत हे। ओकर कहना हे कि समस्या प्रतापपुर के ही नहीं, बल्कि जम्मो प्रदेश बर एक बड़े समस्या बन के आगू आए हे। हाथी के समस्या ला देखत हुए एकर बर नवा रणनीति बना के काम करे के जरूरत हे। प्रतापपुर इलाका म हाथी मन के आतंक झेलत हुए दू दशक से ज्यादा समय बीत गए हे। यही दौरान राज्य शासन अउ वन विभाग कति ले हाथी से निजात बर कई दावा करे गए हे। एकर बाद भी ये क्षेत्र म स्थिति जस के तस बने हुए हे। अइसन म एक नवा समस्या ये हे कि ये क्षेत्र के युवा मन के अब शादी हाथी के कारण नहीं हो पावत हे, या जेकर शादी लग भी जावत हे, ओहू ह हाथी मन के कारण ही टूट जावत हे। तो अजब समस्या प्रतापपुर इलाका ले, जिहां हाथी मन के कारण उहां के जो युवा मन के हे, शादी नहीं हो पावत हे, लड़की के घर वाला मन शादी करे से मना कर देवत हे, जेकर शादी तय हो गए हे, उहू मन रिश्ता तोड़ लेवत हे। तो एक बड़का समस्या बन के उभरत हे प्रतापपुर इलाका म। बता दिन कि पाछू 20 बछर ले ये इलाका हाथी मन के दंश झेलत हे। हमन आए दिन देखथन कि हाथी दल मन फसल ला नुकसान पहुंचात हे, घर म तोड़फोड़ करत हे, अउ जो जान माल के भी हानि करत हे। कई हम प्रतापपुर इलाका या सूरजपुर के कई इलाका म हमला देखे सुने ला मिलथे कि आए दिन हाथी ह कुचल के कोनो ग्रामीण के जान ले लिए हे। तो ए प्रकार से कई प्रकार के हाथी के चलत इलाका के मन ला समस्या झेले ला पड़त हे।